चालो हतनी, चालो हतनी, चालो हतनी। पुरे भारत देशेर मार गोर भाईन कळायेम आवच क मारे नायकेरो सपनो पूरो वेवाळो छ, काशीनाथेरो सपनो पूरो वेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ। मारो संदेश भिया पूरो करेवाळो छ, मार सारी गोर सैनिक पूरो करेवाळे छ। मलाळ मंडेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ, मलाळ मंडेवाळो छ। आयेवाळे 24-25 नोव्हेंबरेन एशिया खंडेरो सेती मोटो बेपारी, आदरणीय शूरवीर योद्धा लाखा गोर, येनुरो दिल्लीरो रायसीना मलाण उठो जेन आज 350 वर्ष पुरो वेरे छ। ई मलाण मांडेरो ठेरायते, पण आदरणीय काशीनाथ नायकेरो सपनो अधुरो रेगो आणि ऊच अधुरो सपनो पुरो करे सारू आयेवाळे 24-25 नोव्हेंबरेन महाराष्ट्रेर माई मलाण मंडेवाळो छ, गोर मेळावा भरायवाळो छ। ये गोर मेळावेन सेच राज्येर, पुरे भारत देशेर गोर भाई तम आणो आणि ई ऐतिहासिक मलाण, ई ऐतिहासिक मळाव वेणो आणि ई ऐतिहासिक मलाणेन, ई मलाण मंडणो करताणी तमार सेरो योगदान रेणो, तमार सेरो हातभार रेणो करताणी तमनेन सेन म रजा कराछा। चालो हतनी, चालो हतनी, चालो हतनी। जय गोर, जय सेवालाल, जय लाखा बणजारा, जय नायक काशीनाथ, जय रामराव बापू।